नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और फिर से हमारा नया वीडियो में आप सबके स्वागत बा। और फिर से नया वीडियो में लेके आ चुकल बानी अंकुश राजा एक अपन गाना रही बड़े। पहले गाना सुनी तनी। और बात करी गाना के बाद तो गाना यूट्यूब पर 3.2 मिलियन चली गई बा जब हम वीडियो बनावत तनी। और गाना बहुत अच्छा भाई बॉलीवुड टाइप के गाना ले बड़े अंकुश राजा और जगह में क्वीन सालनी काम कइले बाड़ी। एकरा में दोनों भाई अपन आवाज देले बाड़े लोग। गाना में डुएट गाना भाई कह सकत नहीं जा। और बहुत अच्छा ही गाना अंकुश राजा कइले बाड़े। तनी पर ई वाला सीन देखी जन बॉलीवुड टाइप के देखा हो। एक बार तनी सीन देखी। चल गया जलिया नोट जमाना बदल गया। और बात करी वीडियो के बाद तो वीडियो बहुत ज्यादा तगड़ा बा। ऐसा वीडियो अंकुश राजा बहुत ज्यादा गाना में अपन ना ले पावेले। बहुत ज्यादा वीडियो तगड़ा। वीडियो के बड़ाई करी बहुत कम बा। वीडियो बहुत हाई क्वालिटी पे शूट भइल बा। और अंकुश राजा की आवाज एकरा में जौन जौन पड़ल बा हर एक लाइन बहुत अच्छा बा। तनी एक बार ई वाला लाइन सुनी जौन गाना में चांद चांद लगा होता है। भैया से भाभी डरती थी अब डरिए भैया जी। हाँ ये गाना उहे लाइन बा उहे जमाना पे कि पहले मर्द के थी चलते रहे। अब जितना औरत भाई लोग उ मालिक होते ही लोग उहे गाना में दर्शेले बड़ा ई गाना अंकुश राजा। चली बताई और ये गाना कैसा लागल आप सबके अंकुश राजा के जे भी बुझाएगी महिला कोट जमाना बदल गया। अंकुश राजा के फैन बा कमेंट करो ये गाना कैसा लागल। और ये गाना के बात करी तो गाना इंस्टा पे ये कोई नंबर पर ट्रेंड करता अभी जब हम वीडियो बनावत हई तब। और जे भी अंकुश राजा के फैन बा बताओ ये गाना कैसा लागल और ये वीडियो कैसा लागल। चलिए धन्यवाद, मिलते नहीं से नया वीडियो में लेके, तब तक के लिए जय हिंद।